জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরও একটি নতুন দিনের নতুন তিথির বিশেষ মন্ত্রের আধ্যাত্মিক ব্যাখ্যানীয় পর্বে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগতম। আশা করছি বন্ধুরা আপনারা সকলে সবাই ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। বন্ধুরা, আজ হচ্ছে দীর্ঘায়ু লাভের, সুস্থ শরীর আরোগ্যের জন্য কামনার জন্য এক সর্বশ্রেষ্ঠ দিন। আজ হচ্ছে পবিত্র রবিবার। আজকের এই তিথিতে যে বা যেই ভক্ত প্রত্যুষে স্নান সেরে শ্রী শ্রী আদিত্য নারায়ণ সূর্য মহারাজের বিশেষ কিছু মন্ত্র জপ এবং উপাসনা করেন, শাস্ত্রমতে তার জীবনে রোগ ব্যাধি সমস্যা সাধারণ মানুষের চাইতে অনেকটাই কিন্তু কম থাকে। তো বন্ধুরা, আজকের এই পর্বে, আজকের এই রবিবারের প্রভাতে আমরা এমন এক রাজকীয় এবং চমৎকারবান সূর্য মহারাজের মন্ত্র শ্রবণ তথা জপ করতে চলেছি। এই মন্ত্র যদি আপনারা রবিবার থেকে শুরু করে প্রত্যেহ দিন সকালবেলা আপনারা স্নান সেরে আপনারা যদি জপ করতে পারেন 10টা মিনিট, তাহলে বলবো সুস্থ শরীর এবং দীর্ঘায়ু লাভের জন্য একটা চমৎকার ফল আপনাদেরকে কিন্তু দেবে। আপনারা দীর্ঘজীবী হতে পারবেন, শরীরকে সুস্থ এবং স্বাভাবিক রাখতে পারবেন, নানান রকম সমস্যা, শারীরিক ক্লান্তি এবং নানান রকম মানসিক উৎপীড়ন থেকে আপনারা রক্ষা পাবেন। সাংসারিক সমস্ত সমস্যা দূর হবে, সুস্থিতি ফিরবে, উর্বরতা ফিরবে। সূর্য মহারাজের আশীর্বাদে আপনাদের জীবন কিন্তু ধন্য হবেই হবে। তো বন্ধুরা, এতটাই পাওয়ারফুল আজকের এই মন্ত্র। শুধু দরকার সূর্য দেবের প্রতি প্রগাঢ় বিশ্বাস এবং আস্থা, তাহলে পরেই কিন্তু ফল প্রাপ্তি ঘটানো সম্ভব হবে। তাই একান্তই মনকে একাগ্র রেখে, ধীর স্থির রেখে, শান্ত শিথিল পরিবেশে এই মন্ত্রটি মাত্র 108 বার প্রত্যেক দিন প্রত্যুষে আপনারা শ্রবণ এবং জপ করুন, আর দেখুন অলৌকিক সব পরিবর্তন। তো চলুন বন্ধুরা, আজকের এই পর্বটি শুরু করি। তার আগে বলি, আজকের এই পর্ব ভালো লাগলে এবং আরও ফলটিকে ভালোভাবে খুব শীঘ্র পেতে কমেন্টে লিখে যান জয় শ্রী আদিত্য নারায়ণ, শ্রী শ্রী সূর্যদেবের জয় অবশ্যই লিখে যান। সূর্যদেবের কৃপায়, অশেষ আশীর্বাদে আপনারা জীবনকে সম্পূর্ণরূপে উপলব্ধ করতে পারবেন, জীবনকে আপনারা কিন্তু সুস্থায়ীভাবে কাটিয়ে তুলতে পারবেন। এছাড়াও একটি লাইক দিয়ে আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে রাখতে বন্ধুরা ভুলবেন না। তো চলুন শুরু করা যাক শ্রীহরির নাম নিয়ে আজকের এই পৌরাণিক এবং আধ্যাত্মিক যাত্রা। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম হ্রিং হংস সূর্যায় নমঃ। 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 ওম হ্রিং
हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं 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 हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं
हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः।
ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं
हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः। ॐ ह्रीं हंस सूर्याय नमः।